तो भैया के हमार लिखल गीत हम गौनी तेरा बर्दाश्त ना भइल कहला कि ना बाबू तोरा जोर एक दिन संगे हम गावल चाहता पति पत्नी के बात बा मेहरारू बहारा बिया मेहरारू बहारा नहीं खे ना बोलो मुआ नु बहारा बा हां जी हम भुला गनी गाँव ना करा के चल गइल बा तो कहतिया का कि न रहे के रहे भवनवा बोलम जय हो तो काहे के करो लगावनवा बोलो हाय हाय दीवानो दी खाली नहीं खे मंच पर कलाकार लोग अपन भूमिका बनेला 1 1 2 3 4 ए राजा भैया 1 2 3 4 कहले हां हां जी हम नया कह देता नहीं 50 50 60 70 80 न रहे के रहे भवनवा बोलो तो काहे के करो लगावनवा बोलो न रहे के रहे भवनवा बोलो तो काहे के करो लगावनवा बोलो चोपा हम बाबा बोलो आग लागो न तोहरा कमैला में आग लागो न रुपया कमैला में आग लागो न रुपया कमैला में प्रीति ध्यान दो गीत पर बोलो बोलो बहुत गीत पर नचले हो खबू लेकिन ये गीत के ऐतिहासिक हो सही तो गवना अरे करवलो ये राजा जी अरे गवना अरे करवला ए राजा जी अशोक माझी जी अरे गवना करवलो ये राजा जी काहे अकुतैला में अरे भैया के डांस करा तो 5000 नाम ले 5000 डांस करा तो बताओ 5000 ये प्रीति डांस करा तो 5000 कौन देता है करा देता है हिला देता है एक बार हमारा भैया के डांस करा देबू हां जी तो सब है तहरे हो उजारे तक हम करब ना यही से जकीटवे खोल के दिया जाए हबर शादी कइलो हबर शादी कइलो लबर गावना शब्द के अनुसार गावा बाकी हबर हबर शादी कइलो लबर लबर गाव ना तो हबर हबर कह अरे हबर शादी कइलो लबर गावना हबर शादी कइलो लबर गावना सुन के चली हो गइलो ओढ़ना बिछावना
भरे न दुनो बेरा खोइला में अरे खोइला में तो गवना ऊपर कह तोरे के हम चकमा देवे खातिर बतिए कहिला ना ना ऊपर कह अरे की गवना अरे करवलो ये राजा जी अरे गवना जय हो अरे करवलो ए राजा जी तो काहे यो कुतोइला में काहे यो कुतोइला पंडमरू बाबा देखा ई कतना खिलाड़ी आदमी बा हमें करब रे तकता नहीं तो ई तहारे रे तकता हाँ जी एक और जान लिह कि एकर इच्छा का बा अरे त काहे यो कुतोय का हो हम खुशी कवरे से तकनी है हां भाई थोड़ा ओल्ड मंक रम चाहिए ना, हम- आई भिसकी है ठंडा में उहे काम दी हम खुशी कवरे से तकनी कने कि देखो एगो नाचता ई बेचारी ताकत ये टुकुर ना ना हम तार जानत नहीं त राजेश तू हमार भाई और भाई और बा अरे की का होई रुपिया रुपिया बानिए कबो झा अरे तू ही जब रहबना जय हो अरे अखिया के सो कतना दिन आखिर इलाहाबाद में रहो अरे तक का होई रुपिया भोला बाबा पुरस्कार भी दिले रहे भोला बाबा हमारे बड़ भैया हैं हम नहीं कहम त तू कह देबो हाँ जी अरे तक का होई रुपिया बानिए के बोझा तू ही जब रहबना अखिया के सोझा बेकार बा सिंगार सब कोयला में बेकार बा सिंगार सब कोयला में अरे कोयला में अरे कोयला अरे गमन करबलो ये राजा जी की हो अरे तो गवना एगो बतिए पे हंसेला आज गवना हो एकर बतिया कहत ने हमर भैया एकर करे से मने कि प्यार बहुत हमनी के बा अरे करवलो ये राजा जी देखो जी लो है दोनों आदमी के जोड़े ही बड़े तो गवना करवलो ये राजा जी अच्छा सब के वे जब बंडमरू मामा कहां बनी नंबर में का खड़ा केहू कहल से कहे कि हमन के अपना मन सन के का जाइन कि बंडमरू के सही बात हालांकि लक्षण राउरे लागत रहल संजिए से लेकिन हम अरे की गवना करवलो ये राजा जी कहे ओ कुतोइला में कहे ओ कुतोइला में
जतने जतने होता हो लचल हो से जिया पशु सुके जवनिया चढ़ल हो। तब अंत में अरे गोलू बाटे चन्हा की गाड़ी धोइला में अरे धोइला में अरे धोइला में तैयारी में रहो कह दे भैया ये मेरा शिष्य है ये डरता है कि गुरु क्या क्या कह देगा तो समझ ही नहीं है कुछ अच्छा मार देगा स्वर्गम तुम्हें अगर तारा लेखा गुरु होत होके न तो भगवान करस के अभी लास्टे गुरु तू होके के बाद केहू कैसन गुरु मत मिले। सही बात तो गोलू बटे चन्हा की गाड़ी धोइला में अरे धोइला में अरे धोइला में अरे की गवना अरे करवला आ ए राजा जी तो काहे कुतोइला में काहे कुतोइला हमनी के मैं कहते हैं जा रौरा बकरी सनला मैं करते उ सब ना जानूगा समझी हां हमरे त एगो फोन भी आई रहल मैं सारण जिला प्रॉपर्टी के माध्यम से पुरस्कार आइल बा एगो गीत के फरमाइश आइल बा कनवा के बोलिए भैया भैया ले लो के भाई तो काहे कुतोइला उहे बकरिया अरे काहे कुतोइला